So, मां मंज़ूर मेमण ही मां अॼु हिकिड़ो सिलसिलो सोचियो त हिकिड़ो शुरू कयां ऐं उनखे मां नालो ॾिनो आहे उमेद ऐं उत्साह. सो इहा आहे होप एंड इंस्पिरेशन. ऐं हिन सिलसिले जो मक़सदु असांजी सिंधी नौजवान नस्ल जी तरबियत करणी आहे ऐं उनखे इन लेवल ते पहुचाइण त जीअं हुनखे अदराक हुजे पंहिंजे फ्यूचर जो, हू जंहिं विगाणप ऐं गैर यकीनी वारी सूरत हाल में ज़िंदगी गुज़ारे पियो ऐं सिंध बेशुमार मसइलनि में घिरियल आहे. सो उन्हनि मसइलनि जो असां अदराक कंदासीं थोरो ब्रीफली ऐं ॾिसंदासीं असांजा मसइला कहिड़ा आहिनि ऐं उन में असांजो सिंधी नौजवान तबिको, नौजवान नस्ल पाण खे कीअं थो उन में एडजस्ट करे ऐं हुनजे लाइ चैलेंजिस कहिड़ा आहिनि ऐं हू छा थो सोचे, हुनखे छा करिणो आहे फ्यूचर में, हुनखे कहिड़ी गाइडलाइन आहे ऐं हुनजी ॼाण कहिड़ी आहे ऐं हुनजा नज़रिया कहिड़ा आहिनि, हुनजो नफ़्सियात रिलेटेड जेकी शयूं आहिनि उहे कहिड़ियूं आहिनि ऐं उहे हिन ते कीअं असर अंदाज़ थियूं कनि ऐं हू उन अहिड़े एनवायरमेंट में कीअं थो ऑपरेट करे, कीअं थो मूव करे. सो उन्हनि सभिनी शयुनि जो असां अहातो कंदासीं ऐं दोस्तनि इहो असल में रिक्वेस्ट कई त असां जेके पुराणा दौर खां वठी अॼु जे दौर ताईं जेके फ़लसफ़ा आहिनि उन्हनि फ़लसफ़नि खे बि असां सम्झण जी कोशिशि कयूं त जीअं असांजो ज़हन जेको आहे उहो खुले ऐं असांखे ख़बर पए जेके शयूं असांखे मुझारे में जन असांखे फासाए छॾियो आहे त असां जीअं उनखे क्लैरिफाई कयूं. सो उन सिलसिले में ही मां शुरू कयो आहे उमेद ऐं उत्साह. सो नौजवान खे असांखे उमेद ॾियणी आहे ऐं उन में उत्साह पैदा करिणो आहे त जीअं ही शयुनि खे सही सम्झी सघनि ऐं सही जॻह ते रखी सघनि. सो इन सिलसिले में पहिरें त मां इहो कोशिशि थो कयां त हिन में असां पहिरीं इहो अहातो कयूं त असांजी जेका सिंध जी हलंदड़ सूरत हाल आहे उहा कहिड़ी आहे, उनजो जाइज़ो असां ब्रीफली वठूं था त उनजो सूरत हाल जो असांखे अंदाज़ो थिए, अदराक थिए ऐं उन में पोइ असां इहो ॾिसंदासीं त असांजे नौजवान जो मुस्तक़बिल कहिड़ो आहे. सो असां इन लाइ मुंहिंजी पावर पॉइंट प्रेज़ेंटेशन ठाही आहे ऐं इन ते पोइ लेक्चर जो सिलसिलो असां शुरू था कयूं. सो हिते सभ खां पहिरियों मां इन पावर पॉइंट स्लाइड्स में जेके बि सिंध खे हिन वक़्तु मसइला दरपेश आहिनि उन्हनि जी जेकॾहिं लिस्ट ठाहिजे त उहा तमामु हिकिड़ी वॾी लिस्ट ठही वेंदी. सो मां फ़िलहालु छा कयो आहे जो हिनखे मां जेके टॉप 11 कैटेगरीज़ ठाहियूं न उन टॉप 11 में मां जेके बि सिंध जा मसइला आहिनि उन्हनि खे हिन में मां कैप्चर कयो आहे ऐं हिन खां अलावा ॿिया बि जाम मसइला आहिनि पर ही जेके टॉप 11 आहिनि उन में ही कैटेगरीज़ आहिनि. सो हिन मां तव्हांखे अंदाज़ो थी वेंदो त सिंध हींअर कहिड़नि मसइलनि में घिरियल आहे. सिंध सां असांखे ख़बर आहे त बुख आहे, बदहाली, बीमारियूं, बेरोज़गारी, सिहत ऐं तइलीम जो नाक़िस निज़ाम आहे, बिजली जी लोड शेडिंग आहे, गैस ऐं पेट्रोल जी खोट, पीअण जे लाइ माण्हुनि वटि साफ़ पाणी कोन्हे को मुयसरु, बल्दियाती इदारा आहिनि उनजी नाक़िस कारदगिरी आहे, का सफ़ाई कोन थी थिए शहरनि ॻोठनि में, गटर खुलिया पिया आहिनि. उन खां अलावा जेका इंडस्ट्रियल वेस्ट आहे ऐं ॿियो माहौलियाती गदिलाण ऐं एनवायरमेंटल पॉल्यूशन उन जा वॾा मसइला आहिनि. उन में को बि रिसाइकलिंग रीप्रोसेसिंग जो त को सिस्टम ई कोन्हे को. अहिड़े नमूने सां वधंदड़ आबादी जो मसइलो आहे. उन वधंदड़ आबादी जेके पॉपुलेशन वधे थी उन ते को कंट्रोल कोन्हे को ऐं वसीला जेके आहिनि उहे असांजा अणपूरा वसीला आहिनि. ज़रात जे लाइ बि पाणी जी खोट आहे. सो न को त ज़रई उपत एतिरी थिए थी जंहिंसां एॾी वधंदड़ आबादी जो पुरा थी सघे. साॻिए नमूने सां सॼी सिंध जा रोड रस्ता तव्हां वञो ॻोठनि में सभु उथिया पिया आहिनि, रोड फटिया पिया आहिनि, ट्रैफ़िक जो हज़ार आहे. सॼी पाकिस्तान जी ट्रैफ़िक सिंध जे रोडनि तां वञे थी. त इहो मसइलो आहे. साॻिए नमूने सां वरी असां वटि धारी आबादगारीअ जी वॾी आहे काह. हुन में असांजे सिंध जे न सिर्फ़ु ज़मीननि पर के सिंध जे जेके मुआशी वसीला आहिनि उन्हनि जे मथां धारी आबादगारी जो भार अलॻि आहे. डेमोग्राफी सॼी चेंज थी वई आहे असांजी सिंध जी. सो इहो वॾे में वॾो मसइलो आहे. ॿियो असांजो मसइलो आहे अमन अमान जो. सॼी सिंध में दाड़ा फरू थियनि था ऐं हुते जेका कबीलाई मारधाड़ ऐं वेड़ झगड़ा थियनि था उहे अलॻि आहिनि. त इहे सभु अमन अमान जा मसइला ऐं करप्शन आहे, मज़हबी शिदत पसंदी, फ़िके वैरत त हींअर ॾींहों ॾींहुं वधंदी थी वञे ऐं एॾी फैलिजी वई आहे सॼी सिंध में जो उनखे जो अज़ालो करणु कंहिंजे हथ वस जी ॻाल्हि कोन्हे का. सो इहो वॾे में वॾो मसइलो आहे ऐं ॾींहों ॾींहुं जेका महांगाई आहे सो वधंदी थी वञे.
उन ते को कंट्रोल कोन्हे को, ऐं माण्हुनि जेके इवन नौकिरी वारा आहिनि उहे त वरी बि जेके थोरो घणो हुनखे पघार मिले थी, पर जेके मज़दूर आहिनि दिहाड़ी ते उजरत ते, उन्हनि जे लाइ त सम्झो अज़ाब आहे उहो पंहिंजे घर जी पूरत किथां कनि, बीमारियुनि खे किथां मुंहिंजनि डॉक्टरनि ते केॾे वञनि। सो इहे मां 11 इश्यूज़ इन में हाईलाइट कया आहिनि त जीअं असां जो थोरो क्विकली अहातो थी वञे हिन मसइलनि जो, त सिंध जा मसइला कहिड़ा आहिनि। हाणे इन्हनि मसइलनि में हर हिकु मसइले जो मिसाल असां जेकॾहिं बुख जो वठूं या बदहाली जो वठूं, बीमारियुनि जो वठूं, त हिकु हिकु मसइले जा रूट काज़िस आहिनि, यानी जड़ वारा मसइला, पाड़ा मसइला जेके हुनजे पाड़ ते जड़ ते पहुचनि, ऐं उन्हनि जा काज़िस अलॻि आहिनि। उन्हनि ते असां डिटेल में कोन वेंदासीं, त उन्हनि जे असां रूट काज़ खे फाइंड कयूं त हिन जो जेको असली रूट काज़ कहिड़ो आहे। ऐं रूट काज़ मालूम करण लाइ बहितर इहो थींदो आहे त जेके बि मसइला हूंदा आहिनि उन्हनि मसइलनि खे जेकॾहिं असां कैटेगराइज़ कयूं ऐं उनजी दर्जाबंदी कयूं, उन कैटेगरीज़ में विझूं, त पोइ इहो आसान थी पवंदो आहे त पोइ उन हिकु हिकु कैटेगरी खे अलॻि खणी ऐं पोइ उन में जा असां रिलेटेड जेके बि इशूज़ आहिनि उन्हनि जे रूट काज़ जो अदराक कबो आहे त भई हिन जा बुनियादी मसइला कहिड़ा आहिनि ऐं बुनियादी सबब जड़ वारा सबब कहिड़ा आहिनि, त जीअं उन्हनि जो उते तदारुक कयो वञे। सो हिते जेकॾहिं असां हिननि खे कैटेगरीज़ में कंदासीं त मां हिन जे लाइ 5 दर्जा मुक़ररु कया आहिनि, त हिननि मसइलनि खे सिंध जा जेके मसइला आहिनि हिननि खां अलावा बि उन्हनि खे असां हिननि 5 कैटेगरीज़ में विराए सघूं था। त असांजा सियासी मसइला आहिनि, कुझु सियासत सां रिलेटेड आहिनि, के असांजा समाजी इशूज़ आहिनि, के असांजे मुआशिरत सां रिलेटेड आहिनि, उनजो तालुक मुआशिरत सां आहे, सकाफ़त सां आहे, ऐं ॿिया असांजा इशूज़ एतिरा आहिनि जेके वरी असांजे नफ़्सियात सां तालुक रखनि था। जीअं असांजो माण्हुनि जी जेका ज़हनियत आहे, उनजी सोच कहिड़ी आहे, या हू ॿियनि सां कार वहिंवार कीअं था कनि, चाल हालत कहिड़ी आहे। सो इहे सभु असांजा नफ़्सियाती मसइला आहिनि। ऐं इन खां पोइ नौजवाननि खे काफ़ी नफ़्सियाती मसइला आहिनि, उनजे जॉब जे मसइले में उहे स्ट्रेस में रहनि था, बीमारियूं आहिनि, ऐं को रोज़गार जा मौक़ा कोन्हनि खे, त इन सां जेके नफ़्सियाती मसइला पैदा थियनि था उन्हनि खे असां डिस्कस कंदासीं। ऐं इन्हनि मसइलनि जो हल पोइ कहिड़ो आहे, जॾहिं असां हिन जे रूट काज़ फाइंड कंदासीं, ऐं ही हेॾा मसइला आहिनि जंहिंमें असांजे नौजवान नसुल जेको आहे उनखे को डायरेक्शन कोन्हे, कुझु हुनखे फ्यूचर छा आहे करिणो, ऐं वेगानप जो शिकार सॼो नौजवान नसुल जेके 2-3 करोड़ त नौजवान असांजा आहिनि जेके जिन खे का सही तइलीम कोन थी मिले, जेके तइलीम मिले बि थी त उनखे का प्रॉपर गाइडेंस कोन्हे का, त कैरियर छा आहे, कैरियर जी अपॉर्चुनिटीज़ बि आहिनि या न आहिनि। सो इन्हनि खे जे लाइ हल कहिड़ो आहे, पोइ जेकॾहिं असांखे रूट काज़ जी बि ख़बर पइजी वञे त उन्हनि जे हल जे लाइ जेको आहे 3 तरीक़ा आहिनि। हाणे इहे जेके आहिनि मां हिते लिखियो आहे हिन स्लाइड में, तव्हां ॾिसंदो त सिंध खे जेके दरपेश मसइला आहिनि जंहिंजो असां ज़िक्र कयोसीं पुठी स्लाइड में, त उन्हनि जो हल कहिड़ो आहे। पोइ हाणे कंहिं बि तव्हां ॾिसो मुआशिरे खे जेके बि मसइला दरपेश हूंदा आहिनि, दुनिया जा ॿिया मुआशिरा आहिनि उन्हनि खे सभिनी खे को न को मसइलो दरपेश हूंदा आहिनि, सभई मसइला हूंदा आहिनि। सो उन सभिनी मसइलनि जो अल्टीमेट हल हूंदो आहे समाजी तब्दीली। समाजी तब्दीली जे बग़ैर तव्हां पंहिंजे मुआशिरे जे मसइलनि खे नथा हल करे सघो। सो इन समाजी तब्दीली खे मुमकिन बणाइण जे लाइ तरीक़ा कहिड़ा आहिनि असां वटि, यानी मुआशिरे में समाजी तब्दीली बर्पा करण जा फ़क़ति 3 तरीक़ा आहिनि, ऐं ही मां हाईलाइट कयो आहिनि। ही तव्हां पूरी हिस्ट्री जेकॾहिं दुनिया जी क़ौमुनि जी ॾिसंदो, उन्हनि खे जो जाइज़ो वठंदो सॼी ह्यूमन हिस्ट्री में, सिविलाइज़ेशन में, त ही 3 तरीक़ा हूंदा आहिनि जंहिंसां कंहिं बि मुआशिरे में तव्हां समाजी तब्दीली या इनकलाब जंहिंखे असां चवंदा आहियूं उहो आणे सघो था। हिन में सभ खां पहिरियों जेको तरीक़ो आहे उहो आहे त क़ौम जी ज़हन साज़ी ऐं तरबियत कई वञे। उन ज़रिए सां, उन वसीले तव्हां मुआशिरे में हिकिड़ो नओं इनकलाब बर्पा करे सघो था। हाणे हीउ जेको तरीक़ो आहे ज़हन साज़ी जो, तरबियत जो, इहो हिकिड़ो तमामु डिघो ऐं सब्र आज़मा ऐं ॾाढो डिफिकल्ट इहो तरीक़ो आहे त सॼी क़ौम जी तव्हां ज़हन साज़ी कयो। सो इहो तरीक़ो हिस्टोरिकली तव्हां ॾिसंदो त तारीख़ में इहो तरीक़ो सिर्फ़ु उन्हनि मुआशिरनि में क़ाइमु थियो आहे जिते जेके क़दीम मुआशिरा हुआ, जंहिंमें नबी आया, नबियुनि जो ॾिसो प्रॉफिट्स जेके बि थिया आहिनि, उन्हनि पंहिंजी क़ौम में इनकलाब आंदा आहिनि थ्रू माण्हुनि जी एजुकेशन जे। उनखे आहिस्ते आहिस्ते करे पंहिंजो किरदारु उते मंझरायो, पंहिंजे मुआशिरे में उनजी ज़हन साज़ी कई आहे, पोइ आहिस्ते आहिस्ते थी सालनि जा साल उन खां पोइ वञी उन क़ौम में समाजी तब्दीली पैदा थी आहे। ऐं ॿियो तरीक़ो हूंदो आहे दूर अंदेश क़यादत जो। त दूर अंदेश जेकॾहिं तव्हां वटि क़यादत आहे, इहो तमामु क्विक तरीक़ो हूंदो आहे
ऐं हुकूमत जी पॉलिसियुनि जे ज़रिए उनखे तव्हां जल्दी में पंहिंजे कंहिं मुआशिरे जी बदतरीन सूरत हाल खे बहितर बनाए उनखे सुधारो आणे उते ख़ुशहाली आणे सघो था। इहो तरीक़ो हिकिड़ो शॉर्टकट आहे, जल्दी आहे। टियों ख़तरनाक आहे, टियों तरीक़ो हूंदो आहे मुआशिरे में तब्दीली ईंदी आहे जंगियुनि सां, कुदरती आफ़तूं ऐं वबाऊं, उन जे नतीजे में जेका वॾी तबाही बर्बादी थींदी आहे, उन खां पोइ वरी उहो मुआशिरो नई सीं अॾावत कंदो आहे। सो इहो टियों तरीक़ो असांखे ख़ुदा बचाईंदो हिननि टे तरीक़े खां, त कुदरती आफ़तूं जंगियुनि खां, ऐं इहो केरु बि कोन चाहींदो त असां इन टे तरीक़े में वञूं। पहिरियों तरीक़ो अॼु जे मुआशिरे में मॉडर्न दौर में हीउ पहिरियों तरीक़ो हींअर लागू ई नथो थिए। हीउ क़दीम ज़माने में इहो तरीक़ो अप्लाई थिए पियो हींअर। सो इन्हनि टिनी तरीक़नि मां तव्हां ॾिसंदो त असांखे सिर्फ़ु हिकिड़ो नंबर 2 सिर्फ़ु इहो वाहिद तरीक़ो आहे असांजे लाइ समाजी तब्दीली मुआशिरे में आणण जे लाइ। सो इन जे लाइ हाणे तव्हां वटि दूरंदेश क़यादत हुजे ऐं उहा तव्हांजी विजनरी लीडरशिप हुजे, उन जे ज़रिए हाणे इन जा मां तव्हांखे कुझु मिसाल ॾियां थो। मिडल ईस्ट जो तव्हां मिसाल वठो, दुबई थियो, कतर थियो, मलेशिया थियो, ब्रूनाई थियो, साउथ कोरिया थियो। अहिड़ा खोड़ मुल्क आहिनि जिन जी लीडरशिप इन्हनि मुल्कनि जी तक़दीर तब्दील करे छॾी 3-4 ॾहाकनि जे अंदरि। 20 खां 25-30 सालनि जे अंदरि अंदरि उहो मुल्क जेके आहिनि हिकिड़े तरक़ी याफ़्ता मुल्क थी विया। सो इहो तरीक़ो असां वटि बि थी सघे थो, ऐं असां वटि आहे बि इहो वाहिद तरीक़ो, इन तरीक़े सां ई करे सघे थी। बाक़ी न त जेके हुजूम असांजा निकिरंदा जिन खे को गाइडलाइन कोन्हे, को डायरेक्शन कोन्हे, का लीडरशिप कोन्हे का, त उन्हनि एहतिजाजनि सां मुआशिरे में समाजी तब्दीली मुमकिन ई कोन्हे त थी सघे। हाणे इहो अलॻि हिकिड़ो बहस आहे त असां वटि सिंध में सियासी क़यादत जेका आहे सो उन सां कहिड़ा चैलेंजिस आहिनि, उहा उन ते इल्ज़ाम बि आहिनि त भई करप्ट हुकूमत आहे पीपी जी, ऐं उन ते हिकिड़ो अलॻि वॾो बहस थी सघे थो त उन्हनि सां चैलेंजिस कहिड़ा आहिनि, ऐं उहे छो सिंध जे ख़ुशहाली में को किरदारु अदा छो कोन था कनि, या ज़मीनूं छो था कपाइनि, इहा अलॻि हिकिड़ो बहस आहे। पर असां हिते सिर्फ़ु एकेडमिक डिस्कशन कंदासीं त ही 3 तरीक़ा हूंदा आहिनि जिन सां कंहिं बि मुआशिरे में समाजी तब्दीली अची वेंदी आहे। सो असांजे नौजवान खे इन्हनि शयुनि जी ख़बर हुजे त कहिड़ा तरीक़ा हूंदा आहिनि, ऐं एकेडमिक बहस जेके बहस मुबाहिज़ा थींदा आहिनि त उन में बि असांखे इन्हनि शयुनि जी ख़बर हुजे त ही 3 तरीक़ा हूंदा आहिनि जिन सां कंहिं बि मुआशिरे में समाजी तब्दीली अची सघे थी। ऐं अॼु जी मॉडर्न डायनामिक्स खे ॾिसंदे ऐं जदीद दौर जूं जेके बि मुआशिरा आहिनि उन में सिर्फ़ु इहो हिकिड़ो तरीक़ो आहे, इन ई तरीक़े सां तव्हां करे सघो था। बाक़ी ॿियो को तरीक़ो कोन्हे को। हीअ जेका ज़हन साज़ी वारो तरीक़ो इहो असांजे दौर में अप्लाई कोन थो थिए। नंबर 3 बि कोन्हे, ऐं नंबर 2 जेको आहे इहो ई असां वटि अवेलेबल आहे। सो अॼु जे लाइ फ़िलहाल इहो मूं तव्हांखे बुनियादी इन जी ॼाण ॾिनी त ही मसइला जेके असांखे दरपेश आहिनि, ऐं इन्हनि मसइलनि खे असां हिन कैटेगरीज़ में विझूं त इहे 5 कैटेगरीज़ थींदियूं: सियासी मसइला, समाजी, मुआशी, सकाफ़ती ऐं नफ़सियाती। सो साइकोलॉजिकल, कल्चरल, इकनॉमिक, सोशल ऐं पॉलिटिकल। सो मथां खां हेठि था वञूं त पहिरियों असांजी कैटेगरी आहे सियासी। सो कुझु असांजा इशूज़ आहिनि जेके असांजा सियासी आहिनि, जेके पॉलिटिकल ग्रुप में अचनि था। ॿिया आहिनि सोशल, जेके असांजी समाजी ज़िंदगी सां तालुक़ु रखनि था, उहे इशूज़ हिन में ईंदा। ऐं टियों असांजा आहिनि इकनॉमी सां, मुआशियात सां। सो इकनॉमिकल इशूज़ आहिनि, असांजा कल्चरल इशूज़ आहिनि, ऐं ॿिया असांजा आहिनि नफ़सियाती, साइकोलॉजी। सो हिन प्रेज़ेंटेशन हिन लेक्चर जे सिलसिले में असांजो फोकस हूंदो नफ़सियाती इश्यूज़ ते। त असांजी नफ़सियात जो असांजे मुआशिरे ते, असांजी ज़िंदगीनि ते ऐं समाजी तब्दीलियुनि ते कहिड़ो असरु थो थिए। त असां जेके फ़लसफ़ा आहिनि असां उन्हनि फ़लसफ़नि जे बारे में पढ़ंदासीं। उहे फ़लसफ़ा असांखे छा था सेखारनि, ऐं मॉडर्निज़म दौर कीअं आयो, ऐं उन मॉडर्निज़म दौर में पहुचण खां पोइ हींअर असांजो दौर जेको हिकिड़े नए फ़िक्री तब्दीली तरफ़ वञे पियो। 2000 खां वठी स्टार्ट थियो आहे, त गुज़िरियल 23 सालनि खां हिकिड़ी नई तहरीक जंहिंखे असां चऊं था पोस्ट मॉडर्निज़म, मां बैदि जदीदियत, उहा छा आहे। त इहे सभु शयूं असां हिन लेक्चर सिलसिले में डिस्कस कंदासीं ऐं फोकस हिन ते कंदासीं। पर हीअ असांखे मां सिर्फ़ु इन करे डिस्कस कयो त जीअं असांखे थोरो क्विकली ओवरव्यू या जाइज़ो जीअं असां वठूं त असांखे ख़बर पए त सिंध जा मसइला कहिड़ा आहिनि, ऐं इन्हनि ई मसइलनि में असांजो नौजवान नसुल ऑपरेट करे थो। असांजो नौजवान नसुल हिननि मसइलनि में घेरियल आहे। हाणे हिन मसइलनि में घेरियल आहे त उन जे लाइ वाट कहिड़ी आहे। उनजी वाट इहा आहे त पहिरियों त उन जा जेके पंहिंजा सोच वीचार ख़्याल
उन्हनि में उहो वीचारो मुझियल आहे, हुन मज़हबी तौर ते मुझियल आहे, तालीम जे हिसाब सां मुझियल आहे, उहो मुआशिरे जे सोशल इशूज़ में मुझियो पियो आहे, ऐं नफ़्सियाती मसइला आहिनि उन्हनि सां। उनजे करे असांजे नौजवान खे उनजो ज़हन जेसि ताईं क्लियर न थींदो उन्हनि इशूज़ खां, ऐं हुनखे इन्हनि सभिनी मसइलनि जी, मज़हबनि जी, इन्हनि जे पेचीदगियुनि मां जॾहिं हू निकिरी ॿाहिरि ईंदो, आज़ादु कंदो पंहिंजे ज़हन खे, त पोइ ई पंहिंजी जेका बि महिनत कंदो, टेक्निकल एजुकेशन, पंहिंजो फ्यूचर ठाहिणु, जॉब्स किथे ॻोल्हणु या तालीम पिराइणु, त पोइ ई हिन जो ज़हन जॾहिं वांदो हूंदो हिननि शयुनि खां, त पोइ हुन ते फोकस करे ऐं पंहिंजो पाण खे डेवलप कंदो। सो हीअ असांजो लेक्चर खे अॼु हिते पूरो कयूं था। हिन खां पोइ वरी नेक्स्ट जेको असांजो लेक्चर हूंदो उहो मां प्रिपेयर कंदुसि, उन ते पोइ असां इहो डिस्कस कंदासीं त असांजी नफ़्सियात ऐं मुआशिरे जो हिक ॿिए सां कहिड़ो तालुक़ु आहे। सो तेसिताईं हींअर वठूं था इजाज़त, पोइ वरी मिलंदासीं ॿी लेक्चर में।